औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। ये असांजो एक्सरसाइज नंबर 1.6 जो हिसाब है ये पाण में असांजो मल्टीप्लेक्शन थियल है। मल्टीप्लाई कंदासीं पहिरें हिनखे असां फार्मूलो हणंदासीं। हीअ असांजो ए आहे, हीअ बी आहे, हीअ सी आहे, हीअ डी आहे। ए खे असां पहिरियों रखंदासीं ए सी माइनस, वरी बी खे असां रखंदासीं बी डी। अॻियों ए असांजो सी सां हुयो, हाणे ए असां डी सां रखंदासीं, वरी प्लस कंदासीं, वरी बी असां सी सां कंदासीं। फार्मूलो पुट करण खां पोइ असां हिन में वैल्यू पुट कंदासीं। ए जो जेको मुल आहे उहो रेडिकल 3/2 इंटू सी जो जेको वैल्यू आहे 2 रेडिकल 3/4 आहे। उन खां पोइ माइनस बी जो जेको वैल्यू आहे रेडिकल 6/2 आहे, वरी इंटू डी जो जेको आहे 2 रेडिकल 3/2 रेडिकल 2 आहे। उन खां पोइ कामा आहे ए जो जेको आहे रेडिकल 3/2 आहे, इंटू डी जो आहे 2 रेडिकल 3/2 रेडिकल 2 आहे। वरी असांजी प्लस आहे बी जो आहे रेडिकल 6/2 इंटू ऐं सी जो आहे 2 रेडिकल 3/4। वैल्यू पुट करण खां पोइ असां जेकी मल्टीप्लेक्शन जेकी आहे पहिरें असां उनखे सिंप्लीफाई कंदासीं, उन खां पोइ असां सबट्रैक्शन एडिशन कंदासीं। हीअ मल्टीप्लेक्शन ईंदासीं, हीअ होल नंबर आहे, हीअ त पाण में ख़तमु थी वियो। रेडिकल 3 अगरि मल्टीप्लाई कंदासीं 3 असांजो होल नंबर निकिरंदो आहे, हेठां डेनोमिनेटर असांजो 4 निकिरंदो माइनस। हीअ 2 होल आहे, हीअ 2 होल आहे। 3 जेकॾहिं असां रेडिकल 6 सां मल्टीप्लाई कंदासीं असांजो जेको जवाबु ईंदो उहो 3 रेडिकल 2 ईंदो अपान, ऐं 2 खे जेकॾहिं असां मल्टीप्लाई कंदासीं त असांजो 2 होल नंबर निकिरी ईंदो। हिते हीअ होल नंबर आहे, हीअ वेंदो 3 रेडिकल में आहे, 3 होल नंबर निकिरी ईंदो। डेनोमिनेटर असांजो 2 रेडिकल 2 निकिरंदो। हुन खां पोइ प्लस आहे, हीअ असांजो होल नंबर आहे, हीअ असांजो होल नंबर आहे। हे 2 टाइम हिनखे डिवाइड कंदासीं। 6 खे जेकॾहिं 3 सां असां मल्टीप्लाई कंदासीं हिन जा पेयर 2 3 निकिरंदो। 3 असांजो होल 3 ईंदो ऐं 2 असांजो रेडिकल जे अंदरि वेंदो अपान, बाक़ी हितां जेको असांजो निकिरंदो 2 ऐं रेडिकल 2। उन खां पोइ असांखे इहे सबट्रैक्शन आहे, उन खां पोइ असांजी एडिशन आहे। सबट्रैक्शन असांखे करण लाइ असां हिनखे एलसीएम कढंदासीं, पोइ 4 निकिरंदी। 4 खे 4 सां डिवाइड कंदासीं, 1 जवाबु ईंदो। 1 खे 3 सां मल्टीप्लाई कंदासीं, 3 ईंदो। 2 खे 4 सां डिवाइड कंदासीं, 2 जवाबु ईंदो। 2 खे 3 सां मल्टीप्लाई कंदासीं, 6 रेडिकल 2 ईंदो। हिन जेकी एलसीएम निकिरंदी 2 रेडिकल 2 निकिरंदी, डिवाइड कंदासीं 1 जवाबु ईंदो, हे 3 थी वेंदो, प्लस हे 1 जवाबु ईंदो, 3 रेडिकल 2 ईंदो। यानी असांजा जेके आंसर आहे उहो असांजो हीअ आंसर, इन खां वधीक हिनखे वेरीफाई असां न करे सघंदासीं। इंशाअल्लाह तव्हांखे हीअ सम्झ में अची वियो हूंदो। महिरबानी।